खाके जरदा पाना जनवा बलम जी आई लव यू बलम जी आई लव यू उठा ले जाऊंगा चांदनी तो के कोरा में देखती रह जाएगी हमर मेहरा लिख दिया तेरा नाम हम का खोज दनिया को गाना गा तू मारत बनैले बड़ू मैंने क्या कुछ बोला था ए तू फंसा बता तू ए जे नाचत जो तो आई जरूर हवे करे जी देखो येन के गरिया इन तो कोइया सके बुढ़िया गरिया होती है नहा के तू नियर कपड़ा धो देले बाड़ी सन हैं इहे न गरिया आवे नहीं तो कहे सके बतावे तेरे कपड़ा धरे के चाही अरे सूख गल चपत के रख दे तू कद का हम ही बेहाया बानी रोज रोज प्रतिदिन यानी के बोलत रहत नहीं यानी के बुद्धि में आग लागल बाटे हैं बाके छोड़ा कुल घर का टेंशन ठीक बाटे के भले मोबाइल को हमार राजा जी हमके किन के दे देले बनाई दादा भले मैं तो बंद गाना सुनत रहता नहीं अब गाना में ना सुनम गाना बजा के नाचम काहे से क्यों कहले बनी कि तो के एक हाथी मोबाइल देल बनी कि नचबू तो तार देहिया का फिटनेस बढ़िया हो जाई और मोटाइयो घट जाई आ जान तर तनी आइम त किस्म किस्म के गानो सुनेबू छोड़ा 100 बात की एक बात बाकी चलो गाना बजा के डांस करब छोड़ा 100 बात के कही बात बाकी आराम से गाना बजाव नाच अब कौन गाना तो बजाई चुमा लेत में नोखिया तुरला झका झुमर में बाली चुमा लेत में नोखिया तुरला झका झुमर में बाली रहेला ओही फेरा में रहेला ओही फेरा में बहुते बड़ा बवाली रहेला ओही फेरा में बहुते ना गा दूसरा गा गाते नहीं कौन वाला हाँ कुछ पढ़ के सुनाई हे राजा जी ये वाला पढ़ा था तो इंग्लिश बोला ऐसा जनवा सुने के मन करता तो इंग्लिश बोला नोतिया कहाँ से नाचो बिटिया भइल भाई नाचो ऑर्केस्ट्रा बना देला बाड़ी नाचो लाज शरम कर तो पूजा कर पूरा हैं बुद्धि बा तार बुद्धि तो तरकुल पर चढ़ा उतारो का हम तो मैंने हम कुछ करता नहीं तो कुछ सुनाते चल गाना बजा माने कि तू बूढ़ भइल बाड़ी बिटिया नहीं ना बनल हैं नचनिया नहीं ना बनल हैं माई हो बूढ़ होतर 2-4 दिन में लटक जइबू अरे ऐसे कैसे कहतर के लटक के जेबे रे दादा मरचा सूख जाला तो ओकर तिताई कम हो जाला ई के कह देला तोरा सरे ऐसे कैसे कह देला रे नतिया से तिया मुंह लेला कि तू मने कि ऐसे करतर लटक जेबे तो रही है पसर के खई है एक थरिया उलटी है पीछे आगे देखा पीछे से सीखियो सा ठीक ना पता अरे दादा कौन खराब काम बाटे कौन जे हम दूसरा काम तो खाई अपना भातार के कमाई त ला जाई कहे रे हम लाज नहीं खेला का तोरा काहे में लाज लगी लड़का के सामने ई कुल शब्द बोलत तू हट जो लजगर पे पड़े तो हां हट होने हम नाचब नहीं बता मेरे छोड़ दे कुल तोरा के तो यार काला से हम छोड़ देई एप्पल के मोबाइल है देले बड़न बता हम अपने ससुरा भागी हां भाग जो रही हो जू दमाद बन के जक रहो दमाद हां घर जमाई बोल के रही हो जू कपार खोइबे कि हटबे तू जैसे ओ सास के मम्मी बनली माने की राजा करे जमे समाजा उठाला तनी कोरा बेटाई खूबे मजा माई या में कसी के सैया मार ले खच खोच का बोहिया में कसी हां दूसरा गई बोला मुझी खा के जरदा पनमा जनवा ले बहो बाकी नतिए टोक देताटे जा कुछो का हम चल देने छत पर बना कर रोकला बस पर कुल एकदम हमारे जी में लिखल रहता कि जब करब तब हम ही करब आ नहीं त करिया जना बस बैठल लेकर थरिया खोई न आ खा के थरिया रखेल दिया बस नाचे बाजा में रही कोनो काम धंधा इनकी जी में थोड़ी बटे मन तो करता कि छोड़ के जा के सुत रही बाप रे घर में एकदम आयो त मचा के माने बेटी पतो करती से तो तनी ठीको लागी ते बुढ़िया बुढ़ौतिया में कितना आयो त पहले बिया ई कोनो कामे धंधा नहीं के खाली जब देख तब नाच बाजा ई पता ना पहले की जमाना में नचनिए बजनिए रहे का एगो थरिया ले लई त बुढ़िया आ गांव भर पीट के नाची त भलो कुछ पैसा रुपया मिली ते खरा के दिन ना रहम न तो हम लोग अल्ठन पूरा हेट हो जाई तो हम लोग का समझ तड़ू जा जब देखो तब एकदम नामे लिखल बाकी करी त ये करी न त के करी ना हम ही ढेर खाता नहीं ना सबसे ढेर तो हम ना करब त के करी
भगवान जी हो हमारो किस्मती बहुत बढ़िया रहे के घर में चली गई झाड़ू पोछा मार झाड़ू पोछा बर्तन नहीं जम बर्तन हेज देके किले बनी मने है गेहूं नहीं खाता जनवा तो वो पता नहीं कलम से निकाला है तो गेहूं नहीं खेला को तो ऐसा ना कि फुटल बका तो है 4 आंख लगा के पड़ी तोहरा के ये भगवान जी हो इनका से दे दो हम मन उजा गइल भाई बुढ़िया से माने तो इतना जवानी राते बलमुआ दिहुए गारी हो तरकारी तनी अब्बो से एकदम बैठल में हेज कर लई राते बलमुआ एकदम एक घर में मत रहे के मन नहीं के कर दिन रात जब देखो तब नाच बाजा होत रहता गेहूं ना चला सकेनी जी क्या हो गया डार्लिंग काहे लिए ऐसा खिसिया मैंने रही को मोबाइल को बढ़ती चलाए लगनी डार्लिंग फार्लिंग बोलने लगनी है इंग्लिश छाटे लगनी आप अरे काजी अब बस तो लाज लिहाज करे कि गांव में अरे मत पर के लुगा हटाई चाहे रखी के कर मजाल बाकी मम्मी बोल जी दे तनी अब से सीख जाए जी तनी काम धंधा कर लिया अकेले दिन रात करत करत एकदम हम कपार में दर्द हो जाता है तोरा कहे मने कि हमरा देहिए काम करे लागता ना यार हाय दादा जैसे आप दुबरा जाई ना पतोहियो के बनी बनवले बनी माने हम नौकरानी लौकत नहीं काजी घर का कि जब कर तब हमारे कर दूसर के ना करी देख तोहनी के बोलला से हम कुछ सुने वाला नहीं की आ ना छोड़े वाला बनी एगो बात तोर कही। मन करी त कर ना त छोड़ दे ठीक बाटे तो हम चल जतनी नहीं हटिक ना खाना धिकले धिकल खूब खाए के मिली खा ले और कपार पे चढ़ा कर ना यार हम रहे वाला नहीं थी ए जाना तोहर ये तू कल हम छोड़ दे बताओ हमार मरद यही पर तो खुश बनन और यही खुशी में हमके एप्पल के मोबाइल दिल हन कहत रहन कि सेव के मोबाइल देतनी सेव के हम कोई खाए वाला देतन तब कहन कि एप्पल का सेट कहाला अरे कब बताई कितना पति देव अच्छा पौले बनी कि हम तो बाप रे सपना में ना सोचले रहनी है तुम्हारी के चोली उल्टी पाला हो डर के करा से बा तुम्हारी के का कहीं गोनो में भूला जाता न एकरा मतलब चलते छोड़ा का करे बर्तन माजत बुझाते कि आदमी हमरा के जौन बारी हमरा के एकदम सुता दिया सन खटिया पे हर खांची भर खा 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 सब कोई धो देता सब कोई के नौकरानी बनल बा एकदम निजीव नकिया लागेला गरमिया बेनिया डोलाई दे तो अरे बुढ़िया के तो रहत चल दे के एकदम हमर बुखार 100 डिग्री के बढ़ जाता है कूलर लगा भाई दे तो हो ए लगा हो हमारा कूलर लगा ओई दे तो कारे बुढ़ी त तन के एकदम लाझाया नहीं के पी गल बारू का बुढ़ाते में जान चढ़त तार तो कौन खराब काम करत कहत बर्तन मारे तो जे दिनो राती हम खटता नहीं नाची के भी खाली मटक मटक हमरो नाची आवेला लेकिन काम लोग के तो आवेला त नाच के राजा हो बेशरम ना आदमी के जाए ना काहे कब चल कूलर का कहत नहीं मन के फोड़ दी मोबाइल पटक के एगो ई चीज बता तू हमर गाना काहे बंद कैली हो अरे तो क्या मन तोर ई मजाल कि तू गाना बंद कर देबी ना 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 छोड़ दी अरे बेटी पतो है बाड़ी सोने ओहनी के लाल नचती सन तो सो भी त बेटी पर पतोई बाड़ी से त लेके उड़हर जैसा केनो के रोको तनी हैं अरे तारा के सिखावल आ की कामना करा के गोइला झरिया ए राजा जी बुढ़वा कपार पे चढ़ के गोल बाई अरे छोड़ के गोल ताटे जिया में अरे उठ ताटे जिया में लहरिया ए अरे राजा सुना तो हमारा खगन दीदी जी एकदम लाझा पी गोल बाड़ी नाचा चला तई मटक मटक कर फुलर लगा होता है नाचो करी ठीक ना घर से बाहर निकल के नाचिन जी घर में उल्टा मत फैला के रखी ठीक गांव नगर का कहत है तोरा सब से हाला कल सब पानी पी पी के गरी आय हो तो लाज लागत बुढ़िया के आगे के ना तो कहिया कि ढेर बोला तड़ी से ढेर बोला तड़ी से नीमन बतिया बताओ बुढ़िया के गोली बढ़िया बात तो के सिखाओ तनी ए दीदी जी नीमन बतिया बुढ़िया के गोली नहीं चुभता ते काट नहीं चुभता गुलाब खिलल एकदम चाहता फूल काम हमारे जी में लिखल रहता कि जब करी सब उहे करी यही चलो अगर बहू का मैं बेटा वो कहता हो सुना कि का होए त हंसा से त एकदम बुरा कर जत हमारा की करी कि नहीं तू हमारे से काम धंधा करवा दे तड़ का बात खाजी भर बात हम त रो मजे हनी आई रो झगड़ कर के चिल्ला के मत चिल्लाई में खबर बिना खबर चिल्लाई सुनर काहे की तर को बोले के बढ़ जैसे लाज ले हाज नहीं के घर के पिगल बड़ा तक इनका बाप मदर कुछ सिखावला नहीं के बस फुट फुट रोड चला दी तो समझे कि हम जीत गई लेकिन कुछ कहो मम्मी जी इतना बढ़िया नाचत रहनी हमी ना मोन कर दिला सही नाची के जा तनी अब पूछम ना कि ये मम्मी जी हमो के सिखाई अगर तनी जितना बोलले बानी माफी माफी मांग ले चलो तनी अब पूछे कि मम्मी जी तनी सिखाई बढ़िया लागत रहल कि उन गाना गावत रहनी हमी आके मार के चलो उल्टी पाला हो डर के घरा से तनी
गाना याद कर ली पहले। जाती जेटी कुली पे सोनिया जिलो भाई जई उजर बकुलावा हम देखनी हो हम देखनी एगो कोहड़ा के फूलावा हम देखनी एगो कोहड़ा माने कि तू सती सावित्री बनत रहलू ह अरे सावित्री का है कि लजवंती बन गेलू चल गाना गाई गाना का गाना गाई माने दादा बोले का लगी मम्मी जी कितना बढ़िया नाच बैंड पार्टी नहीं के बनल ए जो घर में केहू नचनिया नहीं के बनल शुद्ध सरह निमन सरह घर में माई तो नाचे तो बिया तू घर बिगाड़ू भइल बाड़ू हैं चल नाची जाई हेनी गाना नाची जाई हेनी ए गाना सिखा दी ना हमके अब गा दी हम नाच देते हम ना नाचब अरे हम सोना जी ना तनी गा दी ना हाथ जोड़ा तनी गाना गा दी हरियर टिकुली पे सैया जिलो भाई जइले हरियर टिकुली आला हरदार टिकुली सटले बानी एही रे टिकुली आप 3 जना के रखले बानी पुलिस दरोगा हवलदार टिकुली सटले बानी हरिहर टिकुली आला हरदार टिकुली सटले बानी गाना गाने ना गाई खाके जरदा पनावा जनवा खाके जरदा पनावा जनवा ले बहुत बलम जी खाके जरदा पनावा जनवा बलम जी आई लव यू बलम जी आई लव यू उठा ले जाऊंगा चांदनी तो के कोरा में देखती रह जाएगी हमर मेहरा अरे हमारे भौजी ने कभी लिख दिया तेरा नाम हम का कोई तनी एगो गाना गा तू मारत बनैले बड़ू हां माने क्या घर मारा दा एक फसला लगा बताऊ हे जे नाचत जो तो आई जरूर हवे करे जी हम कहानी है त एकदम मुंह बंद कर ताला लगल सुई तरह से सिया गइल लवे छछुना पैदा हो गइल बताओ के गने भवाई के लिए के सटत न लासर घर के पी गइल आज हमर लगन काट काट के रख दे अपन बरिया छरिया तड़ू पहले तो सती सावित्री बनत रहलू आ जनमनी जब आ गेले भवैया तन मन छू देलसिया त नीम खराब बन निमन बन गेलू ना हां हम आई बीच के उथुरल है बीच के कांडा रहनी है ना त ले लो 5 गो लइका गांव को खूब नचिए शॉर्ट के नचिए देखई ऊपर से नीचे तक ले रुका भाई के लिए फोन मिला दो तारीफ तब बुझाई तारा।